तो आज आली बात केवूं एक घमंड बाबा री। तो घमंड बाबा किकर तो लड़िया बकरियां चरावण वास्ते जावे और किकर जिने घरे रेवे, जिने घरे निवतो देन आ जावे के भाई मार्ग बेता मारे घरे रुकजो। तो आ है बहुत बढ़िया ज्ञान री बात। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक गांवड़ियो गांव हो, उठे वो घमंड बा रेवे किसान। तो वो बे लड़िया बकरिया बे चरावे। तो काळ दो काळ हाथे पड़गा। तो पुराने टेम री बात है, वो तो आगे एगुड़ा आला की जगह ले जाता बारे, बारे चरावण वास्ते लेन जाता वो। तो बे घमंड बाबा एड़ा हबाव रा देखे वे तो छोटो छोटो जीव घणो ही, बेटो बारो बारे रेवे। एन बे तो आपरे लड़िया बकरिया लेन रवाने। बे के घरवाली लुगाई ने के मैं मारे पाछो मैं छांटे नी, जण पाछो आऊं के। जिते मैं पाछो आऊं को। भाई मारे टान काई करनो, मैं तो के जीव जंतर पाळूं के ने। तो लड़िया बकरिया बू लेन बे रवाने ही। ज्यूं ठोड़ ठोड़ कठी रुके, रात पड़े नी, जिने घरे रेवे वो। तो वो आगे मानखो प्रेमी घणो हो। घणो ही प्रेम राखता के कोई आ जातो नी, जण मान सम्मान करता, राजी होता। क्यों रे, वो परदेसी मानवी है। वो आपरा खेतां मायने एवड़ ने बांधता, तो रोटियां पहुंचावता, हेज करता। यूं करता करता वो घमंड बाबो तो 6-7 महीना रेगा। जिने घरे जावे जकने काई केवे के हुणो भाई, क्यों काई? के भाई थाने घरे मैं रात रेवूं, तो कणे कणे थे आवो नी, बेता रस्ता मायने, तो मारी झूंपड़ी देखता। मारे घरे आजो, आव आदर मैं ही लेऊं थाणो। थे इतो हेज प्रेम राखो मारू, तो कदी कदी मीराबाई रो मेड़ तो देखने आजो, रामदेव रे जावो, तो बीच में मारो घर आवे। जिने घरे रुके जकन बा कड़ी केवे बू। केवे न आपरे हमें बू हावण भादो लागो। एन जेठ असाढ़ हावण भादवा लागे जण थाने ठा ईज है, एवड़ा आला पाछा आपरे घरे आवीजे। तो बे घमंडो बाबो कियो रे, हमें आपा भला भगवान पाछा घरे हालां के। आज 12-12 महीने आपन घर छोड़ दिया। तो बू बे तो घमंड बाबा तो आपरे घरे आय। घरे आया बू न काई करे के लारे बे हमें जिने घरे रुकिया नी, जिने घरे केन आया, तो बे हमें कियो रे लड़िया बकरिया चरावण वास्ते आया बे रोजीना, तो आपा ने निवतणो देन गया। मोड़ो नी है जिन तो आपा रामदेव रे हाल। जे रस्ता मायने घर आई तो उठे जावां। पांचू हातू बू भेळा है। एन बे मीराबाई री मेड़ तो देखने आया न बू उठे दर्शन अर्शन कर। क्यों रे रस्ता माय घमंड बाबा रो घर है। अठे रात रुक। हालो आपां ही के। आपन केन गयो बाबो। कयोड़ो थे। तो बू घमंड बाबो हमें नैना नैना बिचिया बे लड़िया गोना बे लेन जावीजे कांकड़ में तो। बे चरावण वा जाता। तो घरे कुण है? बारी घरवाली। घरवाली बू इतो चुकलियो भर्योड़ो राखे पाणी रो। एन हाव छोटो जीव बिन लुगाई रो। घमंड बा रो तो इतो खुलो जीव। एन बा पत्नी जको छोटा जीव री। तो बू बे गांव रे माई बड़िया नी। जण 6-7 जणा पूछ्यो। क्यों रे भाई, ही जावो? चारू पांचू छेऊ हातू। के जावां काई, मां घमंड बाबा रे घरे मिलने। उठे जावां मैं मिलने वास्ते। तो बे कठे काई रेवे? तो गांव रा बुआ मोटियार टाबर घणे बैठा। तो कियो के रेवे बे गांव रे बारले पाड़े। तो घमंड बा मन में, बे तो आपरे चरवणे गेड़ा। बे मन में विचार करियो रे, गोळे ले लां रुपया 2 रुपया री। तो टाबरां देवां, ए घर बता ना। मोटोड़ा तो जचे तो हाले। तो वो आगे टाबर गोळे भी राजी आ। बे रुपये 2 रुपये री गोळे ले ली। एन टाबरां ने कियो रे टाबरियां, कियो काई? के काई काई, थाने गोळे देवां। माने घमंड बाबा री ढाणी बताओ। तो कियो मैं तो एन घरे हालन बताई देवां। कुण के? बे टाबरिया। तो वो बा रोट बा झिलाई दी वाने गोळियां। टाबर बे हाथे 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 रवाने ही। तो कियो बा हामली ढाणी है घमंड बाबा री। तो बे काई कियो, हमें म्हे जाता रेवां। थे भाई रे पाछा जाता। दिन बजी, थे पाछा जाता रो थारे घरे। तो टाबरिया रवाने पाछा आय। बे बू जान हेलो पाड़ियो। घमंड बाबा घरे हो काई, घमंड बाबा घरे हो काई? तो बा हवे तो बोले। बा घरवाली पत्नी कियो रे, एवो न मती वो, कोई नाव बतायो है। अपर तो डाले गळो आय। गळा में डालो आय गो के छह-हात जणा। कुण पोई, कुण गाली, कुण करी खतादारी? तो कियो घमंड बाबा ढाणी कोनी है। के है किकर कोनी है? के चार-पांच घमंड बाबा है। बा घरवाली के, जण कियो चार-पांच छो हेता, पण म्हाने तो अण बाबा हूँ मिलनो है। तो काई कियो के अठे मिलन काई करो, आडो खोलियो कोनी, माई जान बेगी। माई जान बैठी ने एक दो जो लफंगा माई बीच में भेळा। तो कियो हालो फीळी खोल दो। घमंड बाबो आई रा ई। फीळो खोल ने माइले पाड़ा हाल बैठ चौकी रे माथे गवाड़ी में, जिते घमंड बाबो आई के। ए छोटा छोटा नैना नैना जिनावर बोले के बाड़िया में। हमें उनाळा है, दिन रो बदाण। बा मन में होच्यो रे, ए तो छेऊ हातू अठे रे। रात रे रोटा करो जिमाओ। हमार उपाड़ो है के धान रो। हमें बू बा तो आपरे चुकलियो पड़ियो माइले पाड़े। एक जणो होशियार हो जो चुकलियो कियो बाहर लावो रे पाणी पियां। तो कियो मासा पाणी आणी तो पावो। तो कियो म्हारे तो इतो चुकलियो जे कठूं पावां। बे तो बोले बोले उठान लेन आय। तो कियो मासा छा तो बणान पाई दो। तो मासा बोलिया के चूल्हो म्हारो राय रंगीलो, छठे महीने हिळगेला। मैं हिळगाऊं कोनी के भाई, तो थाने छा कठूं पाऊं। तो एक दो जणा होशियार हा बू। बे कियो रे पाछो उतर दो मासा ने, पण रेवां अठीज। के बोलिया के पावणा म्हारा राय रंगीला, मन रा हा मोजी, इंद्र दड़ूकी नी जण मैं उठां, जिते मैं उठां को। बा मन में होच्यो रे भला भगवान, बाई 32 लिखणी, बीरो 33 लखणो। ओ तो हाचो फाचो और फाचो जवाब दियो। पण ए जावे कोनी, रोटी मैं ही करन घालूं को। बा तो बू 20 किला रो गुदड़ो ओढ़ हुईगी। अड़ने घमंड बाबा आवे खोळा टांकेड़ा, डरियो डरियो करता। एवड़ लिया न कियो ए टाबरा री माँ, टाबरा री माँ है कड़ने? एवड़ एवाड़े में घला। बाड़े रे मायने। एन बकरी हाकरी दून ले जा भाई। जिते बान घमंड बाबा निंगे आया बे मिनख। चौकी माथे बैठा। एन क्या राजी हिया। ओहो, ए तो म्हारा मंत्री आईगा के। ए तो लई निवतेड़ा आया न म्हाने कित्ती आवदारी करी, खातादारी, म्हारे घरे रेवता। इत्ता होरा राखिया न परदेसी मानवी म्हारे घरे आ। तो लड़िया बकरिया ने हेजी घाल मायने, एन आया उठे। आपरे मायने, मिनखा कने, एन मिनख राजी हिया। घमंड बाबा कियो, आओ, आओ, मैं पावणा कठे आवणा। मैं तो जाणूं आज म्हारे घरे भगवान आयगा। बा डोकरी माई भूती भूती करे रे भला भगवान। ओ डोकरी तो निवतन आयो है। ए आया पण रोटी मैं ही नी जीमूं। बा मन में हुती हुती करे। देखो बू हमें धके धके काई वे देखजो थे हमें डोकरी में। तो जान कियो छा पाणी? तो कियो छा पाणी व्यवस्था घणी है। है घणी है। तो कियो कोप वोप दिखे कोनी पाड़ पड़िया। के घमंड बाबा, मैं तो घरवाली तो थाणी है, थाने ठा ईज है। केड़ा का वादर लेवे आया गया। घमंड बाबा माई गया। कियो कड़ने गई टाबरे री माँ? क्या हुती? हुती क्यों? तो के नी हूँ जण काई करूँ? छह हाते कटान बैठगा। मैं तो आज जीमूं न कोई काल। तो कियो बेटी री बाप करे काई है? मानखो कठे पड़ियो? मानखो कठे नी पड़ियो। मैं पावणा घरे कोनी रुके। ए तो पण पावणा स्वरूप आयेड़ा। ए तो हवार जतरी बढ़िया खातादारी कर। एन तू अपन धीणा धापा घणा ही घर में घी भेळो करोड़ो पड़ियो, एने सेवा करे कनी? तो कियो मैं तो एक लगा लागता ही सेवा करूँ को, भले आई हिलिया हिलिया। तो घमंड बाबा बू मिनखां बेवण आळा। बाने आई रीस। के दो चार दड़ादड़ मेली। के घरे आयेड़ा, थू यूं म्हारो मान हटावे। जिते एक दो जणा होशियार हा बू। कियो रे हमें ठोके के। हालो के आपे हाथां रा बट काढां। घमंड बाबा रे भळे कदी डालो नी आवे गळा रे मायने। आ डोकरी होरी रोटी करन घाली के। हालो आपे दो चार। एक दो जणा कियो करो काई रे? के नी करो क्यों कोनी, थे हालो तो हालो, नी म्हे तो ठोकां। के बू बे लारे लारे बे ले आया। हमें आन आवते दियो बुझायो। दियो बुझान बू वे तो खुद ही, अरे घमंड बाबा मती, घमंड बाबा मती, इन क्या ठोके धमीड़, कणे ओ ठोके, कणे ओ ठोके। हारी बारी लोडा ठोके। बे हगळा हाथ आया अड़ जगह। अड़ने काई करियो, हामी रेवे एक गांगो तेली। वो लई वो आगे थाने ठाईजे। घाणी किनू करता बेलू। आ बेलू घाणी करता आपरे, तो फू कचरो बिखर जा। तो वो फू न कचरो बिखरतो नी। जण बे मासा नितरो झगड़ा। वो गांगो तेली मन में होच्यो रे भला भगवान, आज आपां रे अवसर आयोड़ो है। आज मासा धमाधम बाजे। आपा ही भेळा। तो वो भाई आई गो। वो आन कियो, घमंड बाबा 12 महीना आया हो, 5-10 दिन ये थाने आया ने, इन क्यों बापड़ा मासा ने मारो? तो लाइट तो बंद करेड़ी जी। वो तो वो जावता दो तीन लात और लचड़ा वो ही मेल, दो चार वो ही दे पाड़ी। बा मन में विचार करियो रे, देख आंटो लेवे हगळो के भेळा भेळ, पण भले कुणी ठोकी तो रोटी करन दूं कोनी। केवत में कह नी, वो लुगाई नकटाई कर ले नी, बचकी करे तो हारे कोनी। पण हमें बात आप नकटी धार ली। जण बे घमंड बा कियो के बळन दो, ठोक ठोक तो कायो वेगो, पण रोटी बिना रहूं दूं। रोटी बिना नी रहूं दूं। हमें बू बारे परिवार तो बारे ही होई होला यार। काट बेटो न बहू गेड़ा बारे दिसो तो लारला थोड़ी गेड़ा। तो भाई रा बेटा न बेटियां न बेटा री बहुआं न हेंग बू। तो काई करे कि घमंड बा मन में होच्यो के जाऊं मारे भाई री बहुआं न बुलाई लूं। तो मारे भाई री बहुआं आई तकरो। ने भाई मारे बेटा री बहुआं तो आई, बस बेटा री बहुआं हुई बू। छोटा भाई री बहुआं, बेटा, तन मत बेटा री बहुआं हुई। बे तो आपरे घमंड बा खाता खाता गया। एने कियो, ए भोजई, कियो काई को देवर सा, खाता खाता घणा बोलो। कियो बीनणिया कठे है के? के थारी ज बीनणिया नी है? मारी की नी बीनणिया? काई काम पड़ियो रात रा? के मेहमान आयगा और थारे तो ताव चढ़गो देराणी ने। जको बीनणिया ने हटके मेल मारे रोटी टुकड़ो करे। तो वो बे हा दे के निर्मल स्वभाव रा जेठाणी। आयो गयो तो नी, तो कदी भूखा तिरे नी काढती बा। इतनी शांत स्वभाव री ही के घरे आयो न मां जायो। तो के बेटा, के हाँ, के दूध ना मैं कर देऊं। मारा देवर आया घमंड बा। जको जाओ थे, आज मारी देराणी हरदा कोनी। पण यूं नी जाणे नितरो लड़ाया करती नी, तो ही बिन हकरी लागती के भाई घरे वंश री है, आ कोई दूजी कोनी। हमें वो बे दोनों बीनणिया भी रही। बे तो उठा आई। आई घमंड बा कियो बेटा, के हाँ, के वो मोटो घड़ो भरोड़ो घी। एने बा हुणे बे होती होती। कियो रे, ओ डोकरियो धरण आळो नी है। हमें घी रो पापो काढ दी, उठा तो ही खोटो, उतारा तो ही खोटो। पण देखां कितो काटे के। हमें घमंड बा बू देसी शक्कर लेन आयो किलो भरी। लान मेल दी, कियो बेटा बढ़िया रोटियां बणाओ। तो आगे वो बाजरी जी थाने ठाई छे। बे बहुआं फूटरी आपरे दाल छाड़ दी। एन बे तो आपरे फट देणी रोटियां बणाई दी। आपरे घरूं एक पाणी रो घड़ो लेती आई बे। घमंड बा कियो पाणी कोनी बेटा घरे। तो लाई हमें बू आछी ते रोटियां बणा एन डिचका री दी। के बाबा ने को रोटी जिमाओ के। ए के रोटी जिमाओ, रोटी बणाई दी मां। एन बे मन में विचार करियो, आयो गयो रे, परिवार तो और हकरो है। नगटी है तो काट घरवाली है। कोने नीचो करबो। के परिवार तो हकरो। हमें बू बता चूरमो चूर, एने घी घालनो हरू यो घमंड बा तो। ए देख्या वे तो गिलोड़ी में लियोड़ा, एने चूरमा कचकचता। तो वो 9-10 बजगी, बापड़ा भूखा ही बे तो। लीजा लीजा न घमंड बा तो दाल रो भर लियो मोटो बाटको। चूरमो करोड़ो के हाँ थे तो जीमो आराम हूँ। अपर कोई बात री कमी कोनी। ताव चढ़ियो तो कांई ठा मार घरवाली ने चढ़ियो, मार बेटा री बहू थोड़ी चढ़ियो। वे यूं पाछा गमड़वा बातां करे। तो कियो थाने खुद री बेटा री बहू है के किने बुला लाया? जण कियो भाई मारे भाई री बेटा री बहू है जको तो मारी बेटा री बहू है जी। मैं इने काकी और हूँ। तो कियो वा की कोनी। आछी तरे बू जीमान, बे तो देखे, वे तो दे दे खड़खड़ी, पड़पड़ आडा, भाई भाई लातां। एने बे तो सूंस हैगा घी में। बे तो घी में चूरमा करेड़ा जीमे जण क्यों नी पाछा रेवे। हमें जीमा बू न गमड़बा काई कियो के बेटा, कियो बीनण्या ने केवे। बीनण्या मन में विचार करे कि हमें काई के काकी रो जी। तो कियो के थे जीम लो। ओ घी घणो पड़ियो घड़ा में। जीमो तो मान कर अड़ताई। इनो काई करे थारे काकी हूँ? कुण केवे? गमड़बा। थार काकी हूँ तो भले भेळो कर रे। ए थे तो अपर बढ़िया चूरमो कर लो, जीम लो। तो मैं मन में विचार करियो रे, हाचो कहियो काकी रो जी तो आज। आपा ही कणे से चूरमो घरे बणावा। आज आपा जीम लो के। वो आछी तरह वे तो दो होगरा चूरिया लाणिया। एन बे गमड़बा फिरता गिरता मूठो भरन शक्कर नाख दी। गिलोड़ी भरन घी घाल दियो के काट ले, इन ले छोरिया लाज कर ले। चूर हकरो गिलो गिलो चूरमो, दाल रो बाटको भरन बे जीमने बैठी। बा नैनकड़ी होशियारी बू। नैनकड़ी मन में विचार करियो रे, काकी जी ने पूछां तो खरी। मनवार तो करां। के ताव सड़े तो कह रहा जीमे, पण पूछां तो खरी, के पूछ्यो ही कोनी के। पूछनो धर्म हुए। पूछे आधो रो कट जाबो। एन के काई कियो? के हुणो काकी जी, के काई बेटा, के काई काई थे भाऊजी के रोटी जीमो, बन ठा ही के होगरा चूरड़ा घी में जीमी बवा। तो कियो भावे रोटी जीम? के बेटा भावे तो कोनी, पण थे नेवरा करो, थोड़ी घणी खाई लेऊं के। मैं मन में विचार करियो रे, एक आधो कवो ले नी है, ता थाली झिलाई दां। थाली झिलाई दी, ले जान काकी जी ने। एन काकी जी बातां करना बैठा मोटा मोटा। के बेटा आयो गयो वे तो मान मनवार करनी, घरे राखणो, एन आयोड़ा खातरदारी करां, तो मिनखां री होबा बधे। बे यूं बातां करे, यूं नी जाणे के थां लातां रा लचड़ा चिपेड़ देन केवो थे। तो वो पुरानी टेम री बात है, कोई एले ही खरी एड़ी जन बात हालेड़ी। हमें तो लोग दुनिया राजी वे मान का देख। तो कियो के बेटा, के हाँ, के यूं करजो, दाल न होगरो एले जीम लेजो। मारे तो हरदा रे कोनी, मने रोटी भावे कोनी। ए कोळिया जा पाव पाव रा बू। बे तो खुद ही भूखा ठोकी था सुबह रा। पण बे की कर, ई कहूँ खाएगा के आ नी है के? जट दर पे खाजी, पण खाऊं दो कोनी। पण यूं नी जाणे के घी ढुले तो मूंगा में है। ए दूजी थोड़ी है। ए ये पर जट तारी बवा है लाणिया। ए जीमे तो पिरवारी जीमे तो कितो मस्त लागे। के उसमें क्या नी बू तंदरा तरसे। मंदरा खावे बे हकरा कोनी। हाथ ही लड़े नी तो पिरवार जीमे नी तो हकरो। बा तो किने पिरवार न छावे बू, बा तो हेंग चाटन मेल। बे दोनों आपसरी मुंडो देखे, कणे अड़ने इनो, कणे इनो। घमंड बाबा फिरता फिरता आया। कियो रे, मैं ज्ञान राखूं कणा आकलो। इन बापड़े छोरे रोटी नी जीमी। देख दुष्टना है रमणा तो हेंग पूंछन थाली मेल दी। पण छो मेली मैं की। दूजो चूरियो करा दे, भड़कट गा लिया। ये दो होगरा ठोक गई, हम कट गा लेके। हमें वो घमंड बा फिरता फिरता आया, देखे थाली पड़ी पूंछेड़ी। के बेटा रोटी जीम ली? के बा नैनकड़ी होशियारी। बा डिचकारी दीवी। के नी जीमी। घमंड बा तो वो दो तीन एक होगरा पड़िया ला। डोकरी देखे, चूरमो कर, दो धोबा शकर नाकी। पूरी गिलोड़ी घी री ऊंधा। बा डोकरी मन में विचार करियो रे भला भगवान, ओ डोकरो धरनालो कोनी। ओ तो धरनालो है को। आज तो जिमा याने। पण जिमा ऊंधो बळंदो आपां ने सबक सीख। सबक सीखगा के? कीकर? के भाई कोई आयो गयो है तो मते करन गाला। तो ई तो उपाड़ो नी वे। है के ई तो उपाड़ो नी वे। मिनख ने कांटा के कीकर उपाड़ो करनो, कीकर घालनी रोटी। लारे आई जो ए चूरमा करन ठोकणी हरू हैगी। बा डोकरी मन में विचार करे। तो घमंड बा आछी तरे मायने बू बाने जिमाई दोनों ने। भाई री बवां ने। जिमान बू कियो, बेटा अठे हुवो, घर जाओ। तो डिचकारी दी। कियो घर जाओ, बाबा ने को बा बड़ी। हमें बे तो घर गी परी आपरे। बे तो आपरे आछी तरे रोटी जीमेड़ा करेड़ा आया जका। एन बे तो सुबह 4 बजी। एन बे तो रवाने ही। कियो भाई ठंड ठंड हालो, भळे कठे रुकां। आगे तो डोकरी नी ती मारी गिरे करी जण रोटी हाथ आई। हमें तो नी तो मरावणी, नी कोई ठुकावणी, हालो पाछा। रवाने वो। गमड़वा बोलिया, बेटा, क्यों फिरी इता बेगा? के बस हमें तो जावां ठंड ठंड। के हंको मती करजो। धान घणो ही है, घी घणो ही है, रोटी जीमन पाछा जाजो। कियो नी गमड़वा, हमें म्हाने भूख कोनी। म्हां जावां धकले घरे कठे रुकां। एन म्हारे घणी मान मनवार करी, भळे भगवान जीवता राखी तो भळे कणे आवां। बे कियो। दिन उगो न बू मटकी ले एन पाणी हालिया मासा। तो आड़ोसने पाड़ोसने पूछे बिना रे बू पेट फूट जा। आड़ोसने पाड़ोसने पूछ्यो, ओ मासा, राते थपाक थड़ियो केरो हेतो के? तो काई कियो, थपोक थपको थापां रो, दोई लचीड़ो लातां रो। बात करूं तो पड़ूं झूठी। दियो बुझान पावणा मने घणी घणी कूटी के। जको जिते आयो गांगो तेली, दोई दड़ादड़ बोई बोई मेली के। तो कियो रे भला भगवान, एड़ा गुणां रा मासा ने ठोके जड़ी हकरा। घरे गनाईत आया, एन माथे ओढ़ हूता। तो गनाईत में पावणा घर थोड़ी रेवे। में पावणा घरे नी रेवे। जण कियो बाया ए, के हाँ, के मैं तो हूँ थपाक थड़ियो खायोड़ी। एने थारे घरे आ जाए नी कोई मेहमान, तो कदी नटजो। आयोड़ा रे आव आदर लेणी, रोटी जिमावणी, तो धके जाता न कित्ती होबा एवे। मान कुण बधावे के लुगाई, मान कुण घटावे के लुगाई। भाई लुगाई हमजणी वे, तो बिन धणी रो मान बधाई देवे, आछी तरे खातरदारी करे। तो मिनख तो वो कमावणो हिरी वे। तो मिनख ने काढ़ लाई ने कीकर रोटी करे, कीकर हाग करे। तो वो बीने थकड़ो ज्ञान आय। बा घड़ो लान पाछे आन कियो के हुणो वो पतिव्रता। कियो काई? के म्हामें तो कोई रात भूतणी बड़गी। हैं, के भूतणी बड़गी, जण मैं बिमरगी। यूं नी जाणे के थारी भूतणी काढ़ दी हगळा। जण कियो के जिंदगी में हासा रे ही नी, जिते कदी ढिठाई करूं नी। किते आए नी तो मारे हाथों रोटी जिमाऊं, आव आदर लेऊं। एन बे थाने धकी गया दोस्त, भली पाछा आए नी तो 2 दिन राख। बे केवे कीकर जाणे उपाड़ो कर दियो घमंडबा बड़कारी। जण कियो घरवाली लुगाई ने हमजाई वो मिनख। के टाबरां री माँ, कमावण आळा मैं, बेटो घणो ही कमावे बारे। थने करती ने काई जोर आवे, मैं पावणा घरे नी रेवे। एने पछे बे आई तो बापड़े आवे कोई दूजी थोड़ी। भाई थारे जेठ तारी बवां, तू हगळो चूरियो खायगी। थारे गळे उतरियो कोनी एक मुरियो ही के। जण कियो पतिव्रता, गलती हेगी जो हेगी, जिंदगी में गलती करूँ को। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इन चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।